राम राम सा। राम राम जी। के एक राजा जी। और एक चौधरी। अरे सा। राजा रे चौधरी दोस्ती देखी रे इतनी गहरी। आहा। तो एक दांत के रोटी टूटे। अरे, दोनों हगा भाई रे। हगा भाई रे ज्यूं रेवे चौधरी ने राजो। अरे। पाणी बठे पिए तो कूड़ो आय राजा कने चौधरी थूके। अरे। इतो प्रेम। बहुत ही गहरो। बहुत ही गहरो। जी। एक दिन कांई कि भई चौधरी रे मन में आयो, राजा रे कांई के होना रो होको। अरे सा। राजो कांई होना रो होको पीवता। ओहो। होना रो होको पीवता तो चौधरी रे मन में आई के ओ राजो होना रो होको पिए, जी। इमें घट कितो ही टेस्ट है के। हाँ, होना रो जो कीं न कीं तो। कीं न कीं तो इरे में करामत ही है के। जी। अब वो चौधरी है जो एक दिन भी राजा ने कियो। हाँ सा। कियो राजा साहब, होको एक दिन मने देवो नी के मारी भी इच्छा है के खांचणा री के। हाँ, मैं पूरी करूँ। तो मारी भी इच्छा पूरी करूँ और होको पीऊँ के। जी। तो वो राजो कियो चौधरी, ओ राजा रो होको है के। हाँ, कांई मांगे तो तने ध्यान है? तने ध्यान है? जी। तो अपनी दोस्ती है तो दोस्ती री जगह माथे है के। अरे सा। ओ राजा रो होको है, कोई हर कोई नी खांच सके के। हाँ। राजा रो है के होको, हर कोई पी ले, जण मारी कांई बेलू है री, होका री कांई बेलू और कांई कीमत है के। अब वो चौधरी ने कांई के मतलब है, धक्का धूम दिराय ने आछा लंबा बोल बुलाय बठूं दोस्ती तोड़ दी, राजो बाहर काढ़ दी। अरे, बेइज्जती कर दी। बेइज्जती कर दी, कियो के मारो होको कीकर मांग लियो के, मैं तो राजो हूँ के। जी। हर कोई थोड़ी होना रो होको पी सके के। हाँ, ये पी then बस मारी कांई पदवी। मारी कांई पदवी रही के। जी। अब वो चौधरी बठूं गयो आपरे घरे। घरे जातो गयो तो शाम रा भेळू हेळू कर हुईगा। जी। हुता तो भी चौधरी ने वो होना रो होको दिखे। नींद की ना। नींद की ना। अरे, हाँ जी, बेइज्जती। बेइज्जती कर दी, कियो के मारो होको, के मैं राजो हूँ, मारो होको तू थोड़ी पी सके के। अब वो चौधरी मन में होचे, पीवणो तो भी राजा आळा होका ने पीवणो, होना आळा ने नी पीऊं तो के मने चैन ही नी पड़े के। हाँ, चौधरी रो बेटो नी। हाँ, मैं ही जाट रो, चौधरी रो बेटो कोनी। अरे। तो अब वो रात रा चौधरी होच्यो के अपन भी होका ने लाई, हेन पीन बतावणो के। अरे। अब वो चौधरी रात रा नींद गिरिया और रात रा ही उठ गयो। हाँ जी। रात रा गयो तो बे सैनिक राख्योड़ा गढ़ मुंडा के। जी। ऊबा। जी। ऊबा जण कियो के चौधरी ही जावो। हाँ सा। जण के चोरी करन जाऊंगे। हाँ, और ही जाऊंगे। और ही जाऊंगे। जी। अबे कियो के तो राजा रे ने गहरी दोस्ती है, चौधरी रे मिलने वास्ते जावे के, आपां अबार कीं कह दियो और जाय राजा ने कह दियो तो अपन सुबह फांसी री सजा कराय देगी। हाँ सा। तो वे सैनिक ऊबा कियो जाओ। करियो। करियो के। जी। अब भी मेन कमरा में बड़िया चौधरी साहब। जी। के कठे, के भी होका आळा कमरा में। जी। बठे गया रे और दो सैनिक ऊबा। जी। कियो ही जाओ चौधरिया रात रा? हाँ सा। के चोरी करन जाऊं। हाँ। तो बेने ध्यान है कि भाई ये कण चोरी करे तो रात दिन के राजा रे भेळा बैठण आळा है, दोस्ती है के। हाँ, ये मजा करे। मजा करे के ना, अबार आपां एन पालां ने के राजा ने तो के थे कुण केवण आळा के, थाने दीखे कोनी के रात दिन ओ चौधरी मारे भेळा बैठण आळो है के। हाँ, हम ही बोले बोला। अरे राव सुबह की सजा दिराई के। जी। डरता राजू। अरे। कियो आ जाए हो के। अब वो चौधरी होका आळा कमरा में गयो तो सीधो हाथ पड़ियो भी होना आळा होका माथे। अरे। होना आळा होको लेर पाछो रवाने रिया चौधरी। जी। पाछो रवाने रियो तो आगे कांई के चौधरी बाहर आया आपरे गांव रा हलबा। जी। जिते कांई के चांदणो रहो। हाँ, गढ़ूं गांव में आया जिते। बडेरां आळे कहणा कहते भाग फाट गई। अरे। चांदणो रेगो तो चौधरी कियो चांदणो तो रेगो। जी। लोगां ने हेंगां ठा है। जी। के भाई मैं राजा रो होको लेन आयो हूँ। जी। तो अब छाने ही क्यों पियां? हाँ, एन सजा तो रेणी रेणी। सजा जको राजो दे जको ने अपन लेणी जे। जी। हेर आपां भी पीलां ने दूजोड़ा नी मन री कढ़ाई दां के गांव वाळा लोगां ने के हाँ। एन बावड़ा ने कुण होना रो होको पाई गे। जी। जो आगली आगे के रेणी जको रही गे। जी। अब हेठ जी है मेन गांव रे बीचे चौराहे माथे बैठ गो होको ले। अरे, मेन बाजार में। मेन बाजार में। जी। ए राड़ पाड़ला पूरा गांव वाळा ने कह दियो, आ जाओ के घोड़ा आज होना रो होको खांचां के। हाँ, हाँ। मैं राजा रो है के। शौक पूरी। हाँ, थाणी मारी भी शौक पूरी रेवे ने थाणी भी कर लो, आवारा कोई पीवणो है जको। जी। जण भाई राजा रो न होना रो होको। जी। कुण पाछो हिरके, हर कोई शौक पूरी करे। जी। अब वो गांव में बठे कांई के मेळा नहीं, मेळो भरीज गो और होको खांचा चौधरी बैठो और आवे जो कोई शौक सपीड़ा लेवे होका रा न शौक पूरी करे। जी। जिते ही तो कांई के वो राजो उठ्यो। जी। राजा उठ्यो तो दांतण कूड़ा कर गयो आपरे होका आळा कमरा में। जी। के भाई होको खांचां। जी। आगे देखे तो होको है ही को। गायब। गायब। अरे। अब वो होका ने भाई राजो है जो बे सैनिकां ने हेलो पाड़ियो, अरे भाई रात रा कुण आयो अठे चोर, म्हारो होको कोनी गायब रेगो के? अच्छा। कुण लेगो के? जी। कियो रात रा राजा साहब कोई कोनी आयो, वो चौधरी आयो थाने रोजीना भेळो बैठण आलो, मिलण आलो के? हाँ, थाणो दोस्त। थाणो दोस्त के? जी। तो जण कियो वो होको केन लेन गयो न के चोरी कर होको लेगो के? जी। कियो भाई वो कियो तो हो चौधरी, म्हां कियो ही जावे जण कियो चोरी करन जावां। जी। म्हाने काई ठा भाई वो चोरी करी के। जी। म्हां तो भरोसो कर लियो के। जी। तो जण बे राजो है जो बे सैनिकां माथे आदेश करियो। जी। कियो जावो के बिन राजा ने होका रा हमें ऊंचार लियो, बी राजा ने सजा देवो के म्हारो होको केन पीगा के। हाँ, उठाई लो। उठाई लियो के। अरे सा। अब वे 8-10 एक सैनिक गया तो राजो बैठो, नी वो चौधरी। जी। चौधरी ने होका ने ज्यूं अधर अधर उठार बी राजा रे गढ़ में लिया। हाँ, खप। हाँ। लाइन कियो के लो सा, ओ राजा साहब थाणो चौधरी रो ही होको के। दोनों भेळा ही। दोनों भेळा ही। अरे। अब वो राजो कियो रे चौधरी के हाँ, होको लेन गयो तू म्हारो? के हाँ राजा साहब के। म्हारी शौक पूरी करनी मने जरूरी। जी। और मैं म्हारी शौक पूरी कर ली के। अरे। कि अब तू म्हारो होना रो होको चोरी कर लेगो और होको तू पियो। जी। तो थने के फांसी री सजा रही के। अरे। के है के हाँ। के कदी रही? कियो सुबह। जी। कियो सुबह रही? कियो हाँ। के मैं शाम रा तो मतलब आराम हूँ सकूं? जी। कियो हाँ, शाम रा तू नींद आराम हूँ ले ले, सुबह तने 10 बजे फांसी री सजा रही। हाँ, तड़के तने फांसी दे। सुबह तड़के तने फांसी री सजा रही के। जी। कियो ठीक है राजा साहब। अब चौधरी खूंटी खां, शाम रा तो होई गो, नींद ले ली आराम हूँ। जी। एर सुबह उठिया अर बे हाली बालदी बुलावण आया कि हालो चौधरिया, राजा साहब बुलावे। वा राजा कने गया सुबह चौधरी। जी। गया न के राजो कियो के फांसी री तैयारियां करो, हाली बालदी ने कियो चौधरी ने फांसी देवणी है के। जी। तैयारियां करी, चौधरी ने फांसी माथे चाढ़ण ढूका। जी। एर के कियो चौधरी ने कियो के भाई थारी लास्ट काई है मनोकामना, इच्छा? जी। अपने भी दोस्त ही के। तो भाई की थारी मनोकामना है तो पूरी तो मांग के, मैं थानी पूरी करां लास्ट में के। हाँ, आखिरी इच्छा हरेक री। हरेक री पूरी करे, आखिरी इच्छा के फांसी री सजा रेवे जणे। थारी करां। थारी भी करां ना, अपने दोस्त ही के रियोड़ी। जी। तो वो चौधरी कियो राजा साहब, म्हारी हरेक इच्छा पूरी रियोड़ी है। जी। पण एक चीज री के म्हारे मन में रियोड़ी है। जी। कियो काई है चौधरी, बोल। जी। मैं थारी इच्छा पूरी करांगी। जी। कियो मैं गयो के विदेशां में के। जी। जको विदेशां में काई के मैं होनो भावे नी, जी। जको बा कला हीख र आयोड़ो हूँ के। अरे। जको बा म्हारे मन में रेजी के। अरे सा। म्हारे तो इच्छा बे ही रेजी के मन में, होनो कोई भाईजे न कोई लिरीजे के म्हारूं। मन री मन में रह जाए के। आ म्हारे मन में मोटी चीज आ रेजी राजा साहब के। जी। अर के राजा ने आ होना वाली बातड़ी हुणी। जी। ए राजा रे काई के मयांत लोभ। हाँ सा। बी लोभ लालच गियो। जी। राजो सैनिकां ने कियो रे ढबो, पछे दे देवां के सजा। पहला इने चौधरी ने बातड़ी पूछण दो मने के। हाँ सा। अब वो चौधरी ने पूछ्यो के होनो के कीकर काई भावे न कीकर कितो काई निमजे। जी। जण चौधरी कियो के 10 किला होनो भावे नी, जी। जण 10 कुंटल निमजे के। अरे, बीघा रा 10 किला भावां, 10 कुंटल निमजे। 10 कुंटल निपजे के। अरे सा। के जणे अबे भाई बावणो भी जरूरी है, राजो कियो। राजा रे मन में फूट्यो लालच। हाँ, के पछे दे देवां 12 महीना पछे फांसी री सजा तो। जी। पहला होनो तो चौधरी ने बावण दो। जी। फेर होनो तो निमजावां, पहला करोड़पति तो रह जावां। और राजा साहब कियो भाई ईरी काई विधि? के भाई जमी कोई और टाइप री चाहिए, क्योंकि भाई जमीन होनो बीजण वाली जमी तो अलग तरीका री रिया करे के। जी। जो जमीन पहला होद न आगे करनी पड़ी, एर पछे के होनो बीजीजी के। हाँ, यूं होनो थोड़ी निमजे। यूं होनो हरेक जगह में होनो निमजे, जणा बार दुनिया कोनी निमजाय ले गई। अरे सा, वो काम म्हारो काम मैं ज कर मैं ज कर सकूं, दूजो नी कर सके कोई के। अरे सा। तो वो राजो कियो ठीक है भाई, चौधरी ने कियो वा जमी जणे होनो निमजावण वाली हमालो के। हाँ, पतो करो कठे। पतो लगाओ के। जी। जण चौधरी कियो यूं थोड़ी पतो लागे, बीरे माथे के खर्चो लागे के। हाँ, आन घूमणो पड़े। घूमणो पड़े, तेल गाड़ियां है, गाड़ियां में तेल पाणी चाहिए, खर्चो पाणी चाहिए, रोटी है, खाणो है, खर्चो है के। अरे सा। तो राजो कियो चौधरी ने के भाई किता काई चाहिए? जी। जण कियो लाख खांड चाहिए और किता चाहिए के? हाँ, लाख रुपयो खर्चो आए। लाख रुपयो खर्चो आए, क्योंकि लाख ही 5-10 दिन फिर आणो ने जण गाड़ियां तेल है, पाणी है। जी। वाह, चौधरी ने वो राजा जको लाख रुपयो काढ दे दियो। खटके। खटके। जी। अब वो चौधरी लाख रुपयो लेन घरे। जी। घरे जाइन कियो, रे छोकरा। अरे। कियो हाँ पिताजी। कियो पकड़ो लाख रुपयो के। अरे सा। मने तो वैसे ही राजो मार दे। जी। अर थे जको बढ़िया म्हारे गाजा बाजा हूँ ढोल बजाय दो और गंगा जल कर दो के। अरे, जीवता ने गंगा जी घाल दो। जीवता ने गंगा जी घाल दो के। जी, मोसर कर दो। मोसर कर दो बढ़िया तगड़ो के। जी। हाँ, चौधरी लाख रुपयो आपरा बेटा ने दे। जी। अर 5-10 एक दिन भाई गनायतां में निकल गो फिरने। अरे सा। 5-10 एक दिन पूरा रिया अर चौधरी पाछो आयो। जी। पाछो आयो राजा ने के राजो कियो के भाई चौधरी, कांई होनो बीजणा वाली जमीन लादी? हाँ, पतो लागो कांई? पतो लागो कांई? जी। चौधरी कियो, हाँ राजा साहब के। लादगो के। लादगो के पतो। जी। के की जगह है? कियो थाणे गढ़ रे नीचे, तली नीचे। अरे, घणो फेरियो पण दूजी कठे नी लादी। हाँ, अठे पतो लागो के होनो बीजणी जगह थाणी गढ़ री तलाई रे नीचे तली में। आ ईज है के। आ ईज जगह है के। जी। अब वो राजो कियो के भोळा होनो इतो निपजी जण के ई गढ़ बणाय लेवां के। हाँ, ई गढ़ रो कांई है। ई गढ़ रो कांई, ओ तो पुराणो रेगो के। जी। अब वो राजो जको हाळी बाळ दिन आदेश दियो, कियो गढ़ ने जको प्लाट कर दो साफ। हाँ। कराळियां, ट्रैक्टर, जेसीबियां चालू करो के। अरे सा, उपजाऊ जमीन कर दो के। हाँ, क्रेनां चालू करो के। अरे। अब वे मुनीम ने ढूका ट्रैक्टर ने साधन जेसीबियां जको बीने गढ़ ने कर दियो, हाँ, सिंपल। अरे। खेत बणाय दियो कमाय बढ़िया। जी। खेत बणाय दियो तो अबे कांई के होनो बीजणी तैयारियां, खेत ने रेडी रेट कर दियो। अरे सा। खेत ने रेडी रेट करन कियो के अबे भाई चौधरी, थारे खेत तैयार है होनो बीजणे। हाँ, बीजो के। बीजो के। जी। जण कियो राजा साहब, यूं कोई होनो नी बीजीजे। जी। कियो जणे अब कांई चाहिजे? हाँ। कियो के बे चाहिजे दो एक मां रा जुड़वा नारिया। हाँ, एक ही दिन जायोड़ा। एक रा बेळा रा जलमियोड़ा के। अरे सा। तो बेणो होनो बीजे नी, जण होनो उगे राजा साहब, यूं अलग अलग नारिया तो मोकळा ही ऊभा जोड़ियां बणायोड़ा के। हाँ, यूं थोड़ी होनो उगे। यूं होनो कोनी उगे के। अरे सा। के जणे ए कठे मिली? हाँ, ए कठे भाई के तो एक मां रा जुड़वा पर। जुड़वा दो के अब कठे हमाळां ए। जी। जण चौधरी कियो के राजा साहब, वो थाने कांई टेंशन है, वो तो मने है के। हाँ, मैं बैठो हूँ। मैं बैठो हूँ, म्हारे माथे छोड़ो के थे। जी। 2 मिनट में तो लगाऊं, जुड़वा भी नारिया लेन आवता के। हाँ। के जणे कांई के खर्चो लागी के। जी। कियो कितो कांई लागी? कियो 50-एक हजार के। अरे सा। हाँ, चौधरी ने राजो जो 50,000 रुपयो पकड़ाई दिया। जी। 50,000 रुपयो ले चौधरी सीधो छूटो जो गयो आपरे घरे। अरे सा। घरे जाए ने छोरा ने हेला मारियो, रे छोकरा। जी। के हाँ पिताजी। के पकड़ो 50,000 रुपयो। जी। कियो के डोकरी रे काम आए कदी के भाई शुगर उगर कोई की बीमारी रह जा नी। हाँ, बीमारी में रह जा तो जोधपुर मथुरा दास में बताई दीजिए। हाँ, डोकरी ने के तैयार कराई दीजिए के। इलाज कराई दीजिए। हाँ, ए डोकरी रे वास्ते के। अरे सा। वा 10 दिन डोकरो और अन घूमन गी परो। जी। अर 10 दिन पूरा रिया अर पाछो आयो। जी। पाछो आयो ने के राजो कियो रे भाई। हाँ। 10 दिन की होनी, हाँ। रुपया दे सीधे निकली लुहार घर। हाँ। वा रुपया देन राजा कर वो चौधरी बेटा ने रुपया देन निकल्यो सीधो आपरे गांव रो, इन पतो लगायो कोई लवार हो गाडोतियो। जी। लवार कन गयो, कियो लवार कन दो एक नारिया ऊभा टंटिया अड़तोड़ा थाकोड़ा का हा निकले बेणो। अरे। अबे मरूं, काले मरूं, आज मरूं। जी। तो वे लवार ने जाइन कियो, भाई थारे नारिया बिकू है कांई? हाँ सा। के वो लवार कियो के बिकू कांई है, थे तो भले ई ले जाओ के ने। हाँ, ये तो आज मरूं काले। आज मरूं काले मरूं, मने ही तो 500 रुपया को ट्रैक्टर वाला ने देन ठिड़ान बाहर ने कां किरायो भरनो पड़ी के। जी। थे चौधरी भले फोकट में ले जाओगे ने, कोई मोल तोल की कोनी के। अरे सा। हाँ, चौधरी भी लवार कनू ले नारिया ने आयो सा। अरे। आयो ने राजा ने कियो के ए नारिया सा। हाँ, एणो होनो बीजो। एणो होनो बीजो, जको होनो थाने निपजी घणो ही के। जी। अब वो राजो है जको गियो मेलां में। जी, होनो लावणे। होनो लावणे वास्ते। अरे सा। होनो लावणे गियो राजो जको कांई के तिजोरियां न बे राणियां रा हार न जो कोई मंगलसूत्र न है खोलाए लियो। हाँ, कियो 10 गुणा निपजे जी। 10 गुणा निपजे के थाणे कने थाणे दूणो चौगुणो कराई देऊं के राणियां ने कियो। पाछो। पाछो के। अरे। राणियां ने हेंगा ने कर दी बांडी बळद रे जूं। राणियां ने कर दी। सबां ने बांडी कर दी। अरे। अर वो होनो जो तिजोरिया में, निजोरिया में बांध गांडी लायो सा बारे। अरे। बारे लाइन ने कियो के ले चौधरी बीज के ई होना ने। हाँ, ओ थारे तैयार है। ओ थारे होनो तैयार के पूरो। जी। अर 10 किला तोल है, अर 10 कुंटल होनो निपजाय दे के। जी। अब चौधरी राजा ने कियो, राजा साहब, होनो यूं थोड़ी उगे के। हाँ। के जणे के ईरो बीज बणाणो पड़ी के। हेजू टेवटा थोड़ी भाई। हेजू टेवटा रे, टूसियां रे, बाजू रे, पुणचा रे, हेजू थोड़ी बंदे के। हेजू नी बीजीजे के। अटक जिया के। ईरो मने मयो मयो बीज बणाणो पड़ी के। हाँ। केड़ो के बाजरी रे दाणा जड़ जड़ो। वो बणाई मैं सकूं, बा कला में हीख ने आयोड़ो हूं के। अरे सा। तो वो राजा कियो, भाई चौधरी, ओ होनो तने इतो देवूं हूं, मने कांई भरोसो अब थारे माथे। कियो रे राजा साहब, थाने इतो होनो निमजावणो है नी। कि ठीक है भाई चौधरी, ओ ले जा के। अब वो चौधरी होना आली गाड़ी बांध माथा माथे उछली। जी। ऊंचे आयो सीधो घरे। जी। घरे आए ने आपरा छोकरा ने हेलो मारियो। अरे। कियो रे छोकरा? जी। कि हाँ पिताजी। कि ओ होनो लेवो के। हाँ। पकड़ो के। हाथ पीढ़ी रो हुक। हाथ पीढ़ी रो हुक कर, क्यों के म्हारो हाथ हिरकियो कोनी। जी। जण बींदणिया रे आडा रे फूणचा रे टेवटा कराईज्या कोनी है म्हारूं तो। कूद कूद न करो। ए रबे ने बींदणिया रे के भले होना में पीली कर दीजियो के। अरे। ए मने तो ऐसे ही राख दो जको पाछी सजा देई के। जी। मने तो मरनो है के। हाँ। ए डोकरो कांई करियो, रात रा ढूको वो होनो तो जो बेटा ने पकड़ाई दियो। जी। ए दो तीन एक पीतळा चरूर भांडा। जी। ए हथौड़ो ले लियो घण मोटोड़ो। जी। ए रात रा चिपियो बेणो जो दळियो कर, मयो, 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 मयो चूरियो कर दियो। बीज बीज। बीज बीज कर दियो। अरे। अबे पीतळ ने भांग, वो तो चिलके घणो ही है पीतळी। जी। बीरे जकान में बे घण पड़िया माथे। जी। मया मया टुकड़ा ही टुकड़ा कर दिया। अरे। अब बे टुकड़ा कर पाछो बांध गांडियो, सुबह आयो राजा कने चौधरी। जी। राजा कने आए, राजा ने कियो, लो राजा साहब, ओ बीज के। बीजो के। बीजो के। अरे। अरे राजा साहब कियो, चौधरी थू बीज के। हाँ, मैं थोड़ी बीज। मैं थोड़ी बीजूं, मने कदी बीजणो आवतो के। अरे। जण चौधरी कियो, राजा साहब, मैं हूँ के चोर। हाँ, चोर रा हाथ रो बीजोड़ो। चोर रा हाथ रो होनो कदी कोन उगे के। चौधरी कियो के गांव घणो ही मोटो है के। जी। नी रे तो गांव बुलाई लो के। हाँ सा। जको घणा ही हाली बालदी ने भेजो, जको थाने जको होनो नी चोरी करियोड़ो को होनो बीज जको थाने होनो उग जियाई के। जी। अब राजो जको हाली बालदी ने दियो आदेश। जी। पूरा गांव ने बुलायो। जी। गांव रा लोग आया। गांव रा लोग कियो रे भोळा, होनो बावां र नी उग्यो तो आपणे राजो काले सजा देई फांसी री के। हाँ, कोई चोरी करियोड़ो हो चाहे नी करियोड़ो तो ही क्यों मत चोरी। चोरी करियोड़ा हाँ नी यार, सब नटगा। जी। कियो भाई मैं तो हेंग चोरी करियोड़ा चोर हां के। हाँ, कोई कहणो ही कियो, कोई की ऑटो ले लियो, कोई कियो म्हां तो बकरी चोरियोड़ा हां, कोई कियो खेत रे मांयनूं कोई फल फ्रूट लाए चोरी करियोड़ा हां, कोई कियो म्हां कवाड़ियो चोरियोड़ा हां, कोई कियो दांतलो चोरियोड़ा हां, भाई चोरी छोटी मोटी सब बताई दी कि मैं हेंग चोरी करियोड़ा हां के। हाँ, कोई कियो मैं पड़ोसी माठा पाड़न लायो। माठा ही पाड़ चारो ही लियो के। कोई कियो मैं खेजड़ी डाली लियो। खेजड़ी डाली लियो, पण चोरी कियो म्हां हेंग करियोड़ा, हाथ उकारे एक ही कोना। अरे, अरे। अरे राजो कियो रे भोळा, इतो मोटो गांव तो हगळो ही चोर। पूरो गांव चोर। पूरो गांव चोर। अरे। आपां तो खाली चौधरी ने केवता। जी। जण वो चौधरी कियो, राजा साहब, क्यों थे दूजा री भाई मतलब गुलामी करो के? हाँ, थे खुद ही बीजो का नाम। थे खुद ही बीजो के, थे तो खुद राजा हो। जी। हेर थाणो हाथ रो उग जी के। जी। थे चोरी करियोड़ा हो कोनी। अरे। अरे राजो कियो रे चौधरी, मैं तो खुद चोर। हाँ। मैं तो मोटो चोर हूँ के। अरे। कि राजो तो मैं पछे बणियो। जी। राजा रो पद तो मने पछे मिलियो कोई, मैं कोई पहला तो के मैं घणी चोरियां करी, ऊंट और घोड़ा न घणी चोरियां के। अरे, म्हारे जितो मोटो डाकू। मोटो कोई डाकू ही कोन हो के। अरे सा। म्हारे जित्ती कोई चोरियां के संसार में कोन करी के। अरे। जण वो चौधरी कियो। जी। कियो रे राजा साहब, पहली सजा तो रेवे के थाने। जी। एर पछे सजा रेई पूरा गांव वाला लोगां ने के। जी। रिपिया में कम पड़े नी तो पछे म्हारो कोई नंबर आए के। हाँ, क्यों मैं तो चोरी करी कोनी, एन मुंडा के ले गयो। मैं तो एन मुंडा के लेन गयो। जी। एर थे हेंग चोर हो, पहली सजा रेई के फांसी री थाने। जी। पछे रेई गांव रा ने। जी। एर बीं में कोई कम पड़ी नी तो मने आए बारी के। अरे। आवे तो के। जी। अरे राजो कियो रे चौधरी, म्हारा ही घड़िया काठा ही के। रुलाई दिया। रुलाई दिया काली धार के। जी। ओ गड्डी हवो कराई दियो। हे नो होनो जो कोई भांग तूड़ पूरो चोरियो चारियो कराई दियो। अरे, अरे, सा। तो जणे चौधरी कियो राजा साहब ने के राजा साहब, चौधरी हूँ के हर कोई हूँ के पंगो नी लेणो चाहिए के। हाँ, एन कोई माथे भी हो, भले बेहिसाब रो, मतलब, हाँ, सजा नी देवणी चाहिए। गाड़ी नी देणी चाहिए, जिका जिंदगी कोई बर्बाद रह सके। तो चौधरी में दिमाग हो तो हम ही आगला री, राजा री खुद री जिंदगी बर्बाद कर दी। हाँ, शौक पूरी करनी चाहतो। शौक पूरी। मुंडा के लेगो, चोर हो भी कोनी। हैं, दोस्ती ही थी गहरी। तो बहुत ही मजेदार और बहुत ही सीख भरी कहानी है और कॉमेडी के साथे साथे तो रोज एड़ी एड़ी कहानियां आपने इरो मस्त मस्त ज्ञान भरी कहानियां सुनाता जावां। तो आप म्हारे चैनल ने फॉलो सब्सक्राइब नी करिया हो तो जरूर करज्यो। म्हानी सपोर्ट जरूर करज्यो सा। राम राम। राम राम सा। राधे राधे। जय श्री कृष्णा।